ବାବୁ ଭାବିଥିଲି ଝିଅଟାର ବାହାଘର ହେଇଗଲେ ମୁଁ ଟିକେ ଶାନ୍ତିରେ ମରିପାରିବି। ବାବୁ ବାବୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ହାତ ଧରୁଛି ବାବୁ, ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଗୋଡ଼ ତଳେ ପଡୁଛି। ଏ ଜଗନ୍ନାଥ, ଏ କାଳିଆ ଠାକୁର, তোতে মু জীবন সারা কেতে পূজা করেছি, হেলে কেবে কিছু মাগিনি ঠাকুর। খালি খালি এতিকি মাগিଥିଲି ମୋ ଝିଅର ବାହାଘରଟା ହେଇଯାଉ। ବାବୁ ବାବୁ ମୋ ଝିଅର ବାହାଘର ହେଇଯାଉ। ବାବୁ ବାବୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କର ହାତ ଧରୁଛି ବାବୁ, ମୋ ଝିଅର ବାହାଘରଟା ହେଇଯାଉ ବାବୁ। ନା ତୁ ଜଗନ୍ନାଥ ନୁହ, ତୁ କାଳିଆ ଠାକୁର ନୁହ, ତୋ ଭକ୍ତି ମିଛ, আরে তো বড় দেউল মিছ, তো সিংহ দুয়ার মিছ, তো বাইশি পাওছ মিছ, তো পতিত পাবন মিছ। আরে তু গোটায় মিছুয়া ঠাকুর, তু গোটায় পথর, তু গোটায় মিছুয়া। বাবু নাই নাই বাবু, বাবু সেମାନଙ୍କୁ মନା কর বাবু, সেମାନଙ୍କୁ आज पर्यंत टाइगर गैंग असल चेहरा कहीं देखी नी। प्रथम लोक तू जी मो चेहरा देखी पुलिस आगे किसी कहबू तो मारुनु मार मत। अरे तू कौन मारिबू? सेमित्र तो मु मरी सारी छे। अबे चुप, पुलिस आगे मुंह बंद रख। ता नहले नहीं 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 पुलिस की मु किछे भी कहबी, ता नहले पुलिस पाखुर तो टंका दे खसी जीवो। मु एमिति लोक को कहबी जोटे तू जीवन सारा खसी पारिबुनी तो जीवन सारा। मु से जगतर नाथ जगन्नाथ को आगे गुहारी करिबी, से ही तो कुकर्मर सजा देबे। जगतर विचार करिवो जगन। अबे तुम ना केमिति जानलु? अबे तुम ना केमिति जानलु? केमिति जानिली? केते दिन मुखा बिंदी आ मुहटा को लुचेई रखिबो माने भूली गलु मु तो साना भौणी सुमीर सांग। गोटाए स्कूल रे गोटाए श्रेणी रे पाठ पढ़ुथिलु। तो भौणी पाखरे बही किनिया को पैसा नथिला बेले मोर ए बापा ताको बही किनि दियंती। से तू आज से बापा को मोर मारी देलो तो। मुका कुमारी नी मु खुनी नुवा। अरे गोटे बापा जीवन सारा काम करी निज पेट को मारी भूख उपास रही गोटे झीर बाहागर करियो बोली स्वप्न देखे। हेले तू कौन कलु? से बापर आशा स्वप्न को सबू आज गोटे मुहूर्त नष्ट कर सब देखी सारिया परे गोटे बापा केमिति बंची रही था तू कह। तू गोटे खूने, तू मो बापर हत्याकारी। चुप, एकदम चुप। मु खुनी नुवा मु ए सारा दुनिया होची मो बापा को खून, ए सारा दुनिया होची मो भौंडर हत्याकारी। से दिन मो भौंडर देह खराब थिला बोली डाक्टर मो बापा को हजार हजार टंका मागिले। आ मो बापा केते लोगों को पाखे हाथ पतई टंका भिक मागी छंती। बाबू मो झीर देह खराब, मते किसी टंका साहाय्य करंतु। बाबू मो झीर देह खराब, मते किसी टंका साहाय्य करंतु। बाबू मो झीर देह खराब, मते किसी टंका साहाय्य करंतु। हेले कई हेले भी मो बापा को टंका दिए भी साहाय्य करले।
ଶେଷରେ ମେଡିକାଲ ବେଡରେ ମୋ ଭଉଣୀଟା ଛୋଟ ହେଇ ମରିଗଲା ମୋ ଭଉଣୀଟା ମରିଗଲା। ଆଉ ଛୋଟିଆ ଝିଅର ଶବକୁ ଦେଖି ମୋ ବାପା ବି ସେଇଠି ମୁଣ୍ଡ ଭିଡ଼ି ଭିଡ଼ି ମରିଗଲେ ମୋ ବାପା ସେଦିନଠାରୁ ମୁଁ ଶପଥ ନେଲି ମୋ ପାଖରେ କେବେ ଟଙ୍କାର ଅଭାବ ରହିବନି। ବାସ୍ ठीक तोते ठीक तो जीवन को तोर तो गोटे भौणी मारथला तू तो एमती अनेक भौणी के मारी सारलड़ी अनेक भौणी का जीवन को नष्ट करी सारलड़ी अनेक भौणी का बापा को मारी मस्ताणी रे तू पाउस करी सारलड़ी। केवल मो କଥା ଭାବୁଛି ମୁଁ ଆଉ କଥା ଚିନ୍ତା କରୁନି। तो भौणी ऊपर रही तते धिक्कार करूतिबो तांगे तो परि गोटे कुळांगार भौणी रो से जन्म होइतला तो बापा ऊपर रही तते अभिशाप दउतिबे कहि कि ना तुमते अनेक बापा को मारी सारलणु। अरे मु तो कहबी ए सब देखिया पूर्व तो बापा मरी जाइछते खूब भलो होइछे। बेसी କଥା କହିବୁ ତ छोटी जाको गोली तो देहरे फुटे देबी। अबे चुप तू कौन मत मारिबू हे अबे तू कौन मत मारिबू जे मुह लुचाई चोरी करुची सी पुणी मत मारिबो कहिला ना कौन मते मारिबो। अरे तू से भगवान को भी मुह देखाई पारिबोनी तू जो कुकर्म करिचो तते शास्ति मिलिबो तो पापर परिसीमा नहीं। अरे हे केते बापा को जीवन को तू नष्ट करि सारलो केते बापा को मारी तू मसाणी रे पाउस करि सारलो मरिबू तो बर्बाद हो जब जगन बर्बाद हो जब तो बापर परिसीमा नहीं मरबू जगन सारा जीवन अन्यर अभिशाप लुआरे कांदी कांदी मरी बर्बाद हो जब तू कौन मरबू देख तो आखि सामने मु मरुची मो मृत्यु मो बापा मृत्यु पाई केवल दायी हब तू देख देख तो आखि सामने मु केमती मरुची अबे देख अबे तो मुंड को खराब हो गले एटी तो बापार सब पड़ी अथच तू आत्महत्या करने जाऊँ मरबी मो मत बंचाई कौन दया देखा महान पुरुष देखे जाऊ। अरे मरबी मो दरकार नहीं तोर दया मरबी मो तो बापा को शेष आशा मु पूरण करी मु तो बाहागर करेबी। अच्छा तुम बापा को फेरई दे पारिबो मो बापा को हसिला हसिला आखि दीटा मते तू फेरई दे पारिबो मते बेदी रे बसिबार देखि मो बापा केते खुशी होतिले एते दिन परे मो बापा को मुहरे चेन्नई हस देखिथिले। अरे तू गोटे मुहूर्त रे सब किछि सर्वनाश करि देलु तू क्षमा कर दे मते तो बापा को शेष आशा मु पूरण करी मु कहली परा मु तो बाहागर करेबी। कौन कहलु तू मो बागर करिबु गोटे खुनी मो बागर करिबु डरी गलु ना जगन तो मन भीतर डर पशि जाइछि ना एमिति पापर भार को नहीं जीवन सारा केमिति बोइबु सेही कथा भाबुछु ना नहीं से कथा नुह मो आखि सामने के आत्महत्या करिबो ए कथा मु केबे भी देखि परिबिनी। मु चोर होई पारे डकात होई पारे हेले मु केबे कार खुनी होई परिबिनी मु। अरे मो बापा तो मरी गले मु कहीं बचेबी मु भी मरी जीबी राति पाइबा पूर्वरु मोर सब स्वप्न गुरा कुआडे हजि गला ए डोट अंधार भितरे निज छाई की भी खोजिले पाउनी मु मोर मृत्यु जते शीघ्र आसीबो सेते शीघ्र मो पाइबो जगु ससे सब फुटी बाल्टी गलु भाई से तू मंच मारलु तते पो बोली कह मते घृणा लागुची तू के मोर भाई हे परिबनी तू के मोर पो हे परिबनी तू गोटे खुन्नी ए जगन
ନାଇଁ ମୁଁ ଖୁନି ନୁହଁ ମୁଁ କାହାର ଖୁନ କରିନି ଏ ବାପା ଏ ଜୁବି ଆଲେ ମୁଁ କାହାର ଖୁନ କରିନି କାହାର ଖୁନ କରିନି ମୁଁ তো দুঃখর ছায়াটা আজিঠাରୁ আরম্ভ হয়েগলা কান্দিবু বহুত কান্দিবু তো জীবন সারা জলি পড়ে মরিবু সড়ি সড়ি মরিবু তো ଜାଣିଛି ଜାଣିଛି ମୁଁ ଯୋଉ ପାପ କରିଛି ସେ ପାପର କ୍ଷମା ନାହିଁ କି ପ୍ରାୟଶ୍ଚିତ ନାହିଁ ହେଲେ ଥରୁଟେ ମୋ ପାପର ପ୍ରାୟଶ୍ଚିତ କରିବାକୁ ମତେ ସୁଯୋଗ ଦେ ମତେ କ୍ଷମା କରିଦେ ମତେ পাপর প্রায়শ্চিত করিবাকু চাহুছ মু যাহা কইবি মানিবু କ'ଣ କରିବି তো পাপর প্রায়শ্চিত পাই মু যাহা কইবি মানিবু କ'ଣ କରିବି ঠিক আছে তু তাহলে গোটে কাম কর মো তন্টি তো নিজ হাতের দিবি মারি দেব আবে মার আরে তোমার যদি এতে রাগ এতে তাহলে ঠিক আছে নে ঘর বন্ধু আরে গুলি করে মারিদে মতে মারিদে কହୁଛି আরে মারিদে ভাই তোতে সে উপর বালাকু কৈফত দেবাকু পড়িব এই দেখ তো আখি সামনে মু আরে কাহিকে বঞ্চাই রাখুଛୁ কেতে দিন মতে এমতি বঞ্চাই রাখিব দেখিব মরিবে এ মতে ক্ষমা করিবি তো বাপাকে শেষ আশা ମୁଁ ପୂରଣ କରିବି ମୁଁ ତତେ ସାହାରା ଦେବି ମୁଁ ତ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧେଇବି ଆଉ ମୁଁ ତତେ ବାହା ହେବି କଣ କହିଲୁ ତୁ ମତେ ବାହାବୁ ତୁ ମୋ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧେଇବୁ ଆରେ ମୋ ବାପାଙ୍କର ଆତ୍ମାଟା ଉପରେ ଥାଇ ମତେ ଧିକ୍କାର କରିବ ହାସି ତୁ ଚିପା ପକାଇଲି ତ ସିନ୍ଦୁରକୁ ମୁଁ ଜାଣିଛି ମୁଁ ଯୋଉ ପାପ କରିଛି ସେ ପାପର କ୍ଷମା ନାହିଁ କି ପ୍ରାୟଶ୍ଚିତ ନାହିଁ ହେଲେ ଭୁଲ ବାଟରେ ଯିବା ପାଇଁ ଅନେକ ରାସ୍ତା ଅଛି ଠିକ ବାଟରେ ଯିବା ପାଇଁ ମାତ୍ର ଗୋଟାଏ ରାସ୍ତା ତୁ ମୋତେ ଜୀବନର ଆଇନା ଦେଖେଇଛୁ ଆଉ ସେମିତି ମୋ ଆଖି ସାମ୍ନାରେ ମୋ ଆଇନା ହେଇକି ରହିଥା ହରୁଟେ ମୋତେ ମୋ ପାପର ପ୍ରାୟଶ୍ଚିତ କରିବାକୁ ସୁଯୋଗ ଦେ ଆରେ ସୁଯୋଗ ଦେ ঝামেলা কথা जेमिन टेलर मालिक सबुदिन राति 9टार दुकान बंद कर घर को फेरुची हमें राति 9टार ता पाखे पहुंचब टाइगर गैंगटा जमती ता पाखे पहुंचब ओके अरे जगनटार काली ठारो देखा नहीं फोनटा भी लगुनी वार जे अंतर ध्यान हो जाउचे से कथा किए कहबो अरे पुलिस हाबुड़े पड़ी जाइनी तो नहीं रे सिकंदर पुलिस हाबुड़े नुह गोटाए झील हाबुड़े पड़ी जाई झील हाबुड़े अबे कौ झील बेसे तार एत साहस से जगन को अटकाई दब मु जानी कथा तो हजम हेनी मु जानी हेले शुण से झोटा एमती किमंतर कला के जानी आम जगनटा जगन है कि नहीं अरे जली चल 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 जगन किसी नुआ प्लान खेलुथिब अरे अधिका माल पाई से नुआ प्लान खेली तो चल जा चल नहीं रे अरे से झीटार दुटपा लुहरे आम जगनटा पूरा बरफ बड़ी मेल्ट हो जाए काली से झीर बापाटा को मशाणी की नहीं ता मुहरे निया देला आउ एबे से झील पाखरे जली मो कानर मेसीन टा कौन खराब हो जाए ना कौन बे गुड़ाक मत अलग अलग शुभुची ए सिकंदर मो पार्टी ठीक कहूची आ तो कान भी ठीक शुणु एबे आउ गोटे झटकार खबर दउची सुन कौन कह जगन से झील को मंदिर रे काली बाहाई सारी
ଆଉ ଏବେ ସେ ଦି ଜଣ ହଜବେଣ୍ଡ ୱାଇଫ। ବଡ଼ ଝାମେଲା କଥା। ବିନାଶ କାଳେ ବିପରୀତ ବୁଦ୍ଧି। ଏ ସହର ସାରା ପୋଲିସ ଟାଇଗର ଗ୍ୟାଙ୍ଗର ଛାଇ ଛୁଇଁ ପାରୁନି, ଅଥଚ ଗୋଟାଏ ଝିଅ ଜଗନକୁ କିମିଆ କରି ଆମକୁ ପୋଲିସରେ ଧରି ଦେବାକୁ ଚାହୁଁଛି। ଏ ସିକନ୍ଦର, ଆରେ ଥରେ ପୋଲିସ ହାବୁଡ଼ରେ ପଡ଼ିଗଲେ ଆମେ ମୁକୁଳିବା ମୁସ୍କିଲ ହବ। ବଡ଼ ଝାମେଲା କଥା। আরে জলি এ সিকান্দর হাত সাইজর হাত কড়ি এ পর্যন্ত তৈরি হয়নি। জগনকে পুলিশ আরেস্ট করা পূর্বর মো সে রাস্তাটা অলগা করে সারিথিবি। আউ যদি সে ঝিও সে রাস্তাকু আসিবাকু চেষ্টা করে তাহলে তা রাস্তাটা সিধা মশাণীরে শেষ ହେବ। এমিতি কথা মনে কেবে বি ভাবিবু, তা নহলে তো রাস্তাটা মু তৈরি করিবি। আরে এ জগন, আরে কোন তুই আমাকে মারিবু? আরে চুপ, একদম চুপ। আবে মু কাহারিকু মারি মଣିଷ ମୋର ଅପରାଧୀ ହେବାକୁ ଚାହେଁ ନା। ଶୁଣ, ମୁଁ ମୋ ରାସ୍ତା ବଦଳି ଦେଇଛି, ଆଉ ତମେ ମାନେ ବି ତମ ରାସ୍ତା ବଦଳିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର। ଏ ଜଗନ, ତୋ ମୁଣ୍ଡ ଖରାପ ହେଇଯାଇଛି। ସେ ଝିଅଟା ତତେ ପାଗଳ କରିଦେଇଛି। ଆରେ ତତେ ବର୍ବାଦ କରିଦବ, ମତେ ବର୍ବାଦ କରିଦବ, ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ବର୍ବାଦ କରିଦବ। ଆରେ ଜଗନ, ସେଇଟା ଝିଅ ନୁହେଁ, ସେଇଟା ଗୋଟେ ଡାହାଣୀ। ତୁ ଯାହାକୁ ଡାହାଣୀ ବୋଲି କହୁଛୁ ତୋର ମନେ ରଖିବା ଉଚିତ, ସିଏ ହଉଛି ମୋ ସ୍ତ୍ରୀ। ହଁ, ସ୍ତ୍ରୀ। ଶଳା ସ୍ତ୍ରୀ ଜାତିଟା ଗୋଟେ ପକ୍କା ହାରାମି। ମୋ ସ୍ତ୍ରୀ ବି ଏମିତି ଦିନେ ପୋଲିସରେ ଧରେଇ ଦେବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିଥିଲା। ଶାଳୀକୁ ମାରିଲି ଗୋଟେ ଏକାଥରକେ ସଫା। ଏ ଜଗନ, ମୋ କଥା ମାନ, ସେ ସ୍ତ୍ରୀଟାକୁ ଛାଡ଼ିଦେ। ଜଗନକୁ ଅଧିକ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର। ଶୁଣ, ମୁଁ ମୋ ରାସ୍ତା ବଦଳି ଦେଇଛି, ଆଉ ତମେ ମାନେ ବି ତମ ରାସ୍ତା ବଦଳିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର। ଅଧିକ ଚାଲାକି କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବ, ନହେଲେ আরে এ জগন, আরে তু কোন সতরে বদলি যাইছ? ହଁ ବଦଳି ଯାଇଛି, ବଦଳି ଯାଇଛି ମୁଁ। ଆରେ ବହୁତ ଆରାମରେ ଆମେ ଚୋରି କରି ଫେରାର ହେଇଯାଉଥିଲେ, ହେଲେ ହେଲେ ଯୋଉମାନଙ୍କଠାରୁ ଆମେ ନଉଥିଲେ ଆମେ ସେମାନଙ୍କ କଥା କେବେ ଚିନ୍ତା କରୁନୁ। ହେଲେ ମୁଁ ଚିନ୍ତା କରିସାରିଛି। ମୋ ଜୀବନରେ ମୁଁ ଯୋଉ ପାପ କରିଛି ସେ ପାପର ପ୍ରାୟଶ୍ଚିତ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ କରିବି। ବାସ୍ ଏବେ ବି ସମୟ ଅଛି। ଜଗ, ପୋଲିସ ତତେ ଧରିବା ପୂର୍ବରୁ ମୋ ବାଟ ମୁଁ ତିଆରି କରିଛି, ଏଣିକି ତମ ବାଟ ତମେ ତିଆରି କର। ଅଧିକ ଚାଲାଇ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର, ନହେଲେ ପରିସ୍ଥିତି ବଡ଼ ଭୟଙ୍କର। এই ଦେଖିଅ ଜଗନ, ତୁ ଏଇଠୁ କେବେ ବି ଖସି ଯାଇପାରିବୁନି। ଆମ ଧନ୍ଦାଟା ହଉଛି ଗୋଟେ ୱାନ୍ ୱେ ଟ୍ରାଫିକ। ଏ ଧନ୍ଦାର ଅଲଗା ରାସ୍ତା ନାହିଁ। ଆମେ ସମସ୍ତେ ଗୋଟାଏ ରାସ୍ତାରେ ଯିବା ଆଉ ଗୋଟାଏ ରାସ୍ତାରେ ଆସିବା। ତୁ ଯଦି ଆଉ ଗୋଟେ ପାଦ ଆଗକୁ ବଢ଼େଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବୁ, 6କୁ 6 তো ଛାତିରେ ଲଗେଇ ଦେବି। এ সিকন্দর, আরে তু এ কোন করুছ? আরে জগন ଆମ ସାଙ୍ଗ, ସିଏ ଯଦି ତା ରାସ୍ତା ବଦଳି ଦେଇଛି ତାକୁ ତା ରାସ୍ତାରେ ଯିବାକୁ ଦେ। ଆବେ ହଟ୍, ଇଏ ବଞ୍ଚି ରହିଲେ ଆମ ପାଇଁ ବିପଦ। ସବୁବେଳେ ଆମ ମୁଣ୍ଡ ଉପରେ ଖଣ୍ଡା ଝୁଲୁଥିବ। ଇଏ ମରିଯିବା ଆମ ପାଇଁ ମଙ୍ଗଳ ହବ। କହ ଜଗନ, ତୁ ସେ ଝିଅ ପାଖକୁ ଯିବୁ ନା ଆମ ପାଖରେ ରହିବୁ? ଆମ ପାଖରେ ରହିଲେ ବଞ୍ଚିବୁ, ଆଉ ଯଦି ସେ ଝିଅ ପାଖକୁ ଯିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବୁ ତାହେଲେ ମରିବୁ। କହ ଜଗନ, କହ କହ। আরে এ কোন ফুটিলানি? ବୁଝିଲୁ ସିକନ୍ଦର, ତୁ ଯୋଉ ସ୍କୁଲରେ ଅ ଆ ଇ ପଢୁନୁ, ମୁଁ ସେ ସ୍କୁଲର ହେଡମାଷ୍ଟର। ଆରେ ବନ୍ଧୁକ ସିନା ତୋ ହାତରେ, ହେଲେ ବୁଲେଟ ମୋ ପକେଟ। ଚାହିଁବି ତ ତୋ କଣ୍ଡିରୁ ମୁଣ୍ଡଟାକୁ ମୁଁ ଏଇଠି ଅଲଗା। ଏମିତି ମୁଁ ଜମା କରିବିନି।
कहीं मु मो स्त्री मुंड छुई शपथ करिछि आ से भूल रास्ता रे पाद आदत बदलया चेष्टा कर तानले मोटू भयंकर केही हेबे बड़ झमेला कथा ए सिकंदर फर्स्ट टाइम पाई का पाखरे छोट हो गला ए सिकंदर जीवन रे केबे हारिबा सुखिनी जीतिबा ता जातक रे लेखा अछि आ से निश्चय जीतिबा ए जगन ओ सिना आज खसाई पळे गलु किंतु दिन आसीबा तू निश्चय मो हाथ रे मरिबु जगन को मारिबा कथा चिंता कले तो गंडीरू बेकटा अलगा हो अबे हट भलो होई जगन तो रास्ता दूरे जाई कहीं कि तू गोटे धोखाबाज तू गोटे स्वार्थपर तू कहार सांग हो पारिबुनी तू कहार स्वामी हो पारिबुनी तू गोटे स्वार्थपर आज मु भी मो रास्ता बदली दे आज तो रास्ता अलगा मो रास्ता अलगा हट ए गली सही देखियो हो बहुते कौन मारिबू मार मते अबे मार गुली करिबू कर गुली अबे कर हेले मार सिकंदर जगन की मोर किसी क्षति करने को चेष्टा करिबू फांसी दौड़ीटा तो बेकेरे झुलिब तो बेकेरे बड़ झमेला कथा जगन ओ से झीटा मते धोखा देचु किंतु दिन आसीब तते महंगा पड़ब आउ सेत बड़े तू कहबो बड़ झमेला कथा कथा कौन कि निर्बमा आज टी काम अधिक थिला तो फेर फेर लेट हो गला ए नेलो नियो टंका नियो तुम हाथ एमती कौन है अरे से किछि नु अरे मो पर बचर तुम हाथ एमती खंडिया कबरे कौन पे है बाबा सुनो बंधुक धर धरी हाथटा पूरा नरम हो जाइथिला तो काम दाम कला बेल को हाथ को टिके कष्ट तुम मो पे एते कष्ट करूछ ओ अरे कष्ट कौन कली कहल जे तुम कहीं एमती कथा अनुभव करुछ मु काम करूछि टंका आणुछि एते कष्ट करिवार कोन अछि सतरे तुम एते शीघ्र एमती बदली जीवो मु केबे भाबी नथिली अरे तमे पर मते बदले देइछ ए निरुपमा तुम पाई ना मो जीवनटा पूरा बदली जाइछि सतरे तमे मो जीवन तुम गोटे खुशी खबर कहबी अरे बाबा नीति सकाले संजर तो मते खुशी खबर सुनुछ आपनी कोन खुशी खबर सुनेबो ताठर भी बड़ खुशी खबर ओहो अरे तुमको पाइछि आदु बड़ खुशी खबर मो पे कोन कहिला बड़ खुशी खबरटा होची तुमे बापा होबा को जाउछ ए नीरू अरे तुम सत कहूछ तुमे बापा होबा को जाउछ आ मु मां होबा को जाउची ए निरुपमा
तो बिना मते जीवना तो बिना मते जीवना तो बिना मते जीवना तो बिना मते जीवना
କାହିଁକି ନା ତୋ ବିନା ମତେ ଜୀବମନା ତୋ ବିନା ମତେ ଜୀବମନା तू बिना मोते जीवना तू बिना मोते जीवना ମୋ ପେଟ କ'ଣ ହେଲା? ପେଟ କଣେଇ ଯାଉଛି ଏ ମୋ କଷ୍ଟ ସମ୍ଭାଳି ପାରୁନି ଏ। ମୋ ପେଟ କଣେଇ ଯାଉଛି ଏ ଆସ ଆସିଲ ଆସ ଆସ ମେଡ଼ିକାଲ ଯିବା ତ ଡକ୍ଟର କଣ ହେଇଛି ଆପଣ ଏମିତି ବ୍ୟସ୍ତ ଥିଲା ଭଳି ଜଣା ପଡୁଛନ୍ତି ମୋ ନିରୁପମା ଭାଉଜ କେମିତି ଅଛି? ସେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ସୁସ୍ଥ ଅଛନ୍ତି ଆଉ ଖୁସିର କଥା ଏହା ଯେ ତାଙ୍କର ଝିଅଟିଏ ଜନ୍ମ ହେଇଛି ହେ ପ୍ରଭୁ ଜଗା ଠାକୁର ତୁମକୁ କୋଟି କୋଟି ପ୍ରଣାମ ପ୍ରଭୁ ତୁମକୁ କୋଟି କୋଟି ପ୍ରଣାମ ଶୁଣନ୍ତୁ ହଁ ଆପଣଙ୍କ ସାଙ୍ଗକୁ କହିବେ ଆଉ ମୁଁ ମଧ୍ୟ କହିଦେଉଛି ତାଙ୍କର ଯେପରି ପ୍ରପରଲି କେୟାର ନିଅନ୍ତି ତାହା ନହେଲେ କୌଣସି ମୁହୂର୍ତ୍ତେ କୌଣସି ବି ଅସୁବିଧା ହେଇପାରେ ଅସୁବିଧା ହଁ ଅସୁବିଧା ସେ କଥା ଆପଣଙ୍କୁ କହିବାକୁ ମୁଁ ଉଚିତ ମନେ କରୁନି ଯେହେତୁ ଆପଣ ଜଗନ ବାବୁଙ୍କ ବନ୍ଧୁ ତେଣୁ କହିବାକୁ ବାଧ୍ୟ ହେଉଛି କୁହନ୍ତୁ ମ୍ୟାଡ଼ାମ ମତେ ଆଉ ଅନ୍ଧାର ରଖନ୍ତୁନି କୁହନ୍ତୁ ପିଲାଟା ଜନ୍ମ ହେବା ପରେ ପେସେଣ୍ଟର ସବୁକିଛି ପରୀକ୍ଷା କରିସାରିବା ପରେ ମୁଁ ଜାଣିବାକୁ ପାଇଲି ତାଙ୍କର ଗର୍ଭାଶୟଟି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ନଷ୍ଟ ହେଇଯାଇଛି ଆଉ ହଁ ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ କଥା ହେଉଛି ତାଙ୍କ ପେଟରେ ଥିବା ସବୁ ନର୍ଭ ଗୁଡ଼ିକ ଏବେ ସେପ୍ଟିକ୍ ହେବାକୁ ଆରମ୍ଭ କଲାଣି ହୁଏତ କୌଣସି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ତାଙ୍କ ଜୀବନ ମଧ୍ୟ ଯାଇପାରେ ନା ମ୍ୟାଡ଼ାମ ଆପଣ ସେମିତି କୁହନ୍ତୁନି ନହେଲେ ମୋ ସାଙ୍ଗ ଜଗନ ପୁରା ଭାଙ୍ଗି ପଡ଼ିବ ଶୁଣନ୍ତୁ ପେସେଣ୍ଟକୁ ବଞ୍ଚାଇ ରଖିବାକୁ ହେଲେ ତାଙ୍କୁ ଇମିଡ଼ିଏଟଲି ଅପରେସନ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଆଉ ଅପରେସନ୍ ପାଇଁ 3 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଦରକାର 3 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଇମିଡ଼ିଏଟଲି ଡିପୋଜିଟ୍ କଲେ ଅପରେସନ୍ ଆରମ୍ଭ ହେବ 3 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଏକଥା ଯେମିତି ପେସେଣ୍ଟ କିଛି ବି ନ ଜାଣନ୍ତି ଏକଥା ଜାଣିଲେ ହୁଏତ ତାଙ୍କ ମାନସିକ ସ୍ତରରେ ସେ ଡିପ୍ରେସନ୍କୁ ଚାଲି ଯାଇପାରନ୍ତି ଆଉ ହଁ ଡିପ୍ରେସନ୍କୁ ଯାଇ ତାଙ୍କର ହର୍ଟ ଚୋକ୍ ହେଇ ତାଙ୍କେ ଡେଥ୍ ବି ହେଇପାରେ ତେଣୁ ଏଥିପ୍ରତି ସାବଧାନ ଏଥର ମୁଁ ଆସୁଛି ନମସ୍କାର ମ୍ୟାଡ଼ାମ ମ୍ୟାଡ଼ାମ ହେ ପ୍ରଭୁ ଚକା ଠାକୁର କ'ଣ କରିବି ମୁଁ ଚାରିଆଡ଼େ ମତେ ଖାଲି ଅନ୍ଧାର ଦିଶୁଛି ପ୍ରଭୁ ଅନ୍ଧାର ଦିଶୁଛି हे भगवान कौन करी मो मुंड किसी काम करूनी ए कालिया अरे मो निरुपमा तोर केते पूजा अर्चना करिछि नीति सकाळे संजरे तोरी दीप जालुछि ताकू कहीं केते कष्ट जंत्रणा दउछु कालिया अरे जहाँ दुख कष्ट देबा कथा मते दे कालिया मो निरुपमा को भलो कर दे कालिया मो निरुपमा को भलो कर दे अरे जगन ये चली अरे मो निरुपमा केमिति अछि रे ए अरे केमिति अछि मो निरुपमा अरे डाक्टर कहते डेलीवरी पर निरुपमा भाउजर गर्भाशयटा पूरा नष्ट हो जाइए शिर गुड़िक सब पचिबा को आरंभ कला जिते शीघ्र हम आम से ऑपरेशन कर बाहर करने को पड़ो ना निरुपमा भाउजर जीवन बंचवा असंभव है नहीं चुप कर तू
ମୋ ନିରୁପମାର କିଛି ବି ହବନି, କିଛି ବି ହବନି ମୋ ନିରୁପମାର। ଏ ନିରୁପମା ମୋ ଜୀବନ, ତାର କିଛି ହେଇଗଲେ ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ରେ, ବଞ୍ଚି ପାରିବିନି, ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି। ହେଲେ ଜଗନ, ଡାକ୍ତର କହିଛନ୍ତି 3-4 ଦିନ ଭିତରେ 3 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଦରକାର, ନହେଲେ ନିରୁପମ ଭାଉଜର ଜୀବନ ଅସମ୍ଭବ ହେଇଯିବ। ହୁଏତ ସିଏ ମରି ଯାଇପାରେ। ତୁ ସେମିତି କହନା ରେ, ସେମିତି କହନି ତୁ। ମୋ ନିରୁପମାର କିଛି ବି ହବନି, କିଛି ବି ହବନି ମୋ ନିରୁପମାର। ମୋ ନିରୁପମା ବଞ୍ଚିବ, ହେଲେ 3 ଦିନ ଭିତରେ 3 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା। କୋଉଠୁ ଆଣିବି ମୁଁ ଏତେ ଟଙ୍କା? ଆରେ ମୋ ପକେଟରେ ତ ଟଙ୍କା 500 ବି ନାହିଁ ରେ, 3 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା। ଆରେ ଜଗନ, 3 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ବଡ଼ କଥା ନୁହଁରେ, ବଡ଼ କଥା ହଉଛି ଆମ ନିରୁପମା ଭାଉଜଙ୍କ ଜୀବନ। ଯେଉଠୁ ହଉ ଯେମିତି ହଉ ଆମକୁ ଟଙ୍କା ଯୋଗାଡ଼ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆରେ କେମିତି? ଜଲି, ଆରେ ଯେତେବେଳେ ଆମେ ଚୋରି କରୁଥିଲେ, ଡକାୟତ କରୁଥିଲେ, ଆରେ ଚୁଟକି ମାରିଲେ ପକେଟରେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ପଡ଼ି ଯାଉଥିଲା। ହେଲେ ଏବେ ମୁଁ ସତ ରାସ୍ତାରେ ଅଛି, ଆରେ ମେହନତ କରୁଛି, ମୋ ପକେଟରେ ତ ଟଙ୍କା 30ଟା ନାହିଁ। କୋଉଠୁ ଆଣିବି ମୁଁ 3 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା? କୋଉଠୁ ଆଣିବି ମୁଁ? ଏ କାଳିଆ, তোর কি পরীক্ষা প্রভু? ଏ ଜଗନ, ଚୁପ୍ ହେଇଯା, ଚୁପ୍ ହେଇଯା। ନିରୁପମ ଭାଉଜ ଆସୁଛନ୍ତି, ଏ କଥା ଯେମିତି ସେ ଜାଣି ନ ପାରନ୍ତି। ଏଇ କ'ଣ ହେଇଛି ମୋର? ଡକ୍ଟର କ'ଣ କହିଲେ? ଏ ନିରୁପମା, ଆରେ ତମର କାହିଁ କ'ଣ ହବ ଯେ? ଡକ୍ଟର କ'ଣ କହିବେ? ଆରେ ତମେ ଠିକରେ ଖିଆପିଆ କରୁନ, ତମେ ତ ମୋ କଥା ଜମା ମାନୁନ, ଖାଲି ଓଷା କରୁଛ, ବ୍ରତ କରୁଛ, ଉପବାସ ରହୁଛ। ତମ ଦେହ ଖରାପ ହବନି, ମୋ ଦେହ ଖରାପ ହବ? ତମେ ଠିକରେ ଖିଆପିଆ କଲେ ତମ ଦେହ ଭଲ ହେଇଯିବନି? ହେଲେ କହୁନ, ତମେ ଏମିତି କାନ୍ଦୁଛ କାହିଁକି? ସତ କୁହ, ସତ କୁହ, ମୋର କ'ଣ ହେଇଛି? ଆରେ କୁହ, ମୋର କ'ଣ ହେଇଛି? କାନ୍ଦୁଛି କେତେବେଳେ, ହସୁଛି ପରା, କାନ୍ଦୁଛି କେତେବେଳେ? ଏ ନିରୁପମା, ତମେ ଏମିତି ରହିଲେ ନା ମୋ ମୁଣ୍ଡ ଆଦୌ ଭଲ ଲାଗୁନି। ହସିଦିଅ, ହସିଦିଅ ନା ଟିକେ, ହସିଦିଅ, ହସିଦିଅ। କହୁନୁ ତ ଭାଉଜର କିଛି ହେଇନି ବୋଲି? ହଁ ଭାଉଜ, ତମର କିଛି ହେଇନି, ଔଷଧ ଖାଇଲେ ସବୁ ଠିକ ହେଇଯିବ। ତମେ ଖାଲି ପିଲାର ଯତ୍ନ ନିଅ। ଏ ଜଗନ, ମୁଁ ଆସୁଛି। ଏଇ ମୋର ଯଦି କିଛି ହେଇଯାଏ, ତମେ ଆମ ପିଲାଟାକୁ ବଞ୍ଚେଇ ପାରିବ ନା? ତା ଯତ୍ନ ନେଇପାରିବ ନା ତମେ? ଏ ନିରୁପମା, ତମେ କାହିଁକି ଏମିତି କଥା କହୁଛ କହିଲ? ଆରେ ମୁଁ ପରା ଅଛି, ତମର କିଛି ହବନି, କିଛି ହବନି, ତମେ ଭଲ ହେଇଯିବ। ତମେ ସତ କହୁଛ? ମୁଁ ଭଲ ହେଇଯିବି, ଭଲ ହେଇଯିବି ମୁଁ। ମୋ ଉପରେ ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ? ଆରେ ତମ ବିନା ପରା ମତେ ଜିଇମା ମନା। জীবনটা কিছু তো বিনা তো বিনা তো বিনা তো বিনা তো বিনা দুনিয়া লাগে तो बिना दुनिया लगे। सुना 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 कहेगी ना तो बिना मोते जीवा मना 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 तो बिना मोते जीवा मना
ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ମୋ ନିରୁପମାର ଜୀବନ 3 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ମୋ ନିରୁପମାର ଜୀବନ 3 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ମୋ ନିରୁପମାର ଜୀବନ 3 ଲକ୍ଷ हे प्रभु कालिया ठाकुर तोर एक ही विचार मोरी आखि सामने मो भेंडिया पोटा मो शाड़ी को चली गला चारि कांधरे ताकू नहीं मो शाड़ी जुईरे सुआई देले मु सेमती ठिया ही देखु थाए मो आखिरु लुह गुड़ाक धार धार होई बोही जाउथाए गोटे माँ आखिर लुहर ओजन जे केते से कथा गोटे माँ छड़ा कहीं भी बुझी पारिबेनी से कथा कहीं बुझी पारिबेनी मुसीने ये सब को देखि मो छाती को पत्थर करी जाइछे बोले मो बहु बागर वर्षटिए पुरीनी बागर वर्षटिए पुरीनी मो बहुर हाथर शंखा भागी गला ता सीमंतर सिंदूर लिभि गला बिचारी बिचारी अल्प बयस रे विधवा हे गला ओड़ा छुआटा ता बापा को चोरी चोरी कुआ कुआ हे कांदुचे আজি तार 21 ता बापा ता 21 रे ता ना रखे था ले दुनिया रो ता बापा रो नाटा लिपि गला ए कालिया तोरे के विचार प्रभु तोरे के विचार माँ कहा आगरे कुआरे चढ़ौच कहा आगरे दुख कहूच कहा पाखर न्याय आशा करुच से जगह पर आम पाई मुख अंध बधिर पलटि जाइछे मारी गोटे कथा कहबी तुम कथा रखिबू कौ कथा माँ मारी तोर भविष्य अच्छी तो आगे लंबा रास्ता पड़ी तू मत भूल बुझीबुनि मु कौन कहूली कि तू तू जड़क बाही सुखरे संसार कर माँ कौन कहलु माँ कौन कहलु तमे मु आउ काहा को बाहे हेबी आउ काहा सहित संसार करिबी पुणी मो पिला को छाड़े पिला कथा तू जमा चिंता करनी माँ पिला कथा तू जमा चिंता करनी मु बुझी ता कथा तार किसी भी असुविधा हवा देविनी आ तो ना तो मु गोटे भल प्रस्ताव ठीक करदेवी बंद कर माँ बंद कर तमे केते बड़ कथाटिए तमे मते कहिदेल माँ मु पूरा तम पुअर हाथ धरी ए घर को बहु आसीथिली ए घरटा को मो स्वर्ग बोली भाविले से माँ ए घर छाड़ी मो कुआड़े जीवी माँ ए घर हूँ मो पाई स्वर्ग ए घर हूँ मो पाई मुक्ति तीर्थ मु घर को छाड़ी जाई परिबेनी माँ जदि मु घर को छाड़ी देबी तुमको छाड़ी देबी ताले एटा असंभव माँ एटा असंभव तू बुझुन कहीं रे माँ तोर भविष्य अच्छे केते दिन एमती कोला छोट मुह को चाहे तू ए बयस में एमती पड़ी रहिबो सेइथि मु कहूचे तू आउ काको बाई संसार कर मो अतीत मो भविष्यत सबू ए घरे अच्छे माँ
ଏ ଘରର ମୂଳଦୁଆ ହେଉଛି ମୋ ପାଇଁ ମୁକ୍ତି ମଣ୍ଡପ। ଏ ଘରଟା ହେଉଛି ମୋ ପାଇଁ ସ୍ୱର୍ଗ ମା। ଯଦି ଏ ଘରୁ ଯିବି ତାହେଲେ ସେହିଦିନ ଯିବି ଯୋଉଦିନ ମୋ ଶବ ମଶାଣିକୁ ଯିବ। ଯଦି ମୁଁ ବଞ୍ଚିଥାଉ ତ ଆଉ କାହାର ହାତ ଧରିବି, ଯଦି ତମକୁ ଭୁଲିଯିବି ଏ ଘରକୁ ଭୁଲିଯିବି, ସେଇଦିନ ନେଳିମାଟା ମରିଯିବ ମା, ସେଇଦିନ ନେଳିମାଟା ମରିଯିବ। ନାଇଁ ରେ ମା, ତୁ ଜମା କାନ୍ଦିନି ତୁ। ମୁଁ ତତେ ଏକଥା କେବେ ବି କହିବିନି, କୌଣସି ଦିନ କହିବିନି। ତୁ ଏଇଠି ରହିବୁ, ଏଇ ଘରେ ରହିବୁ, ମୋ ଝିଅ ହେଇ ରହିବୁ। ତମ ପୁଅ ଗଲା ପରେ ମୋ ହାତରେ ତାଙ୍କ ସ୍ମୃତିକୁ ସେ ଧରେଇ ଦେଇ ଯାଇଥିଲେ, ଆଉ ତାଙ୍କର ସେଇ ସ୍ମୃତି ମୋ ପାଇଁ ଅଭୁଲା ସ୍ମୃତି ମା। ସେଇଟା ହେଉଛି ମୋ ପାଇଁ ଶେଷ ସନ୍ତକ। ସେଇ ଝିଅର ମୁହଁକୁ ଚାହିଁ ମୁଁ ସାରା ଜୀବନ କାଟିଦେବି ମା। ମୋ ଝିଅର ମୁହଁକୁ ଚାହିଁ ମୁଁ ସବୁ କିଛି ଭୁଲିଯିବି, ସବୁ ଭୁଲିଯିବି, ମୁଁ ସବୁ ଭୁଲିଯିବି। हे कालिया, तुरे की विचार प्रभु, तुरे की लीला। हे प्रभु, मु तुमको केबे किछि भी मागिनी। मो पुओटा को नहीं गलो, तथापि छाती के मु पत्थर करी देइछि। हेले मो बहु आ नातुड़ को तमे घंटा घोड़े रखी थाओ प्रभु। तांकर जेमिति किछि भी असुविधा न हो, तांकरी हस खुशी रे मो जीवनटा बीती जीव। मु तुम पाखे एतिकी गुहारी करुछि प्रभु, मोर किछि दरकार नहीं। सेही मानक हस खुशी देखी मो जीवनटा चली जीव। मु तुम पाखे एतिकी गुहारी करुछि प्रभु, एतिकी गुहारी करुछि। तीन लाख टंका मो निरुपमा भल हाँपाई मोर 3 लाख टंका दरकार। जो निरुपमा दिने मु भल रास्तार पाद देइथिली, आज से निरुपमा को भल करने मु पुणी थर से खराब रास्तार पाद देवाक जाऊँगी। हे ठाकुरे, मत क्षमा करदब, मो निरुपमा को बंचे दियो ठाकुरे, मो निरुपमा को बंचे। मो झील को तुम देखी के मो झील को तुम रखी के अरे झील पूरा डोली रे सोई थला नहीं मां झील डोली रे नहीं मां बोली कई मां मो झील को तुम दियो मां मो झील कोड़े गला मां बहुत एमिति कोन मो झील को न पाइले मो मरे छिबी मां बहुत मेरी मां मो झील कोड़े मां मो झील कोड़े गला मां
हे प्रभु मत तुम क्षमा करदेव शेष में मो निरुपमा को भल करने मुझे भूल रास्ते पाद देली हे, अरे कांदना रे कांदना मु तोर किसी क्षति करी टका 3 लाख पाईगले मु ते नहीं तो जेजेमा पाखे छाड़देवी ओहो अरे कहीं कांदुचु रह रह मु तो जेजेमा पाखु फोन कर रह हेलो ए तो नातुणी एबे मो पाखे कौन कहलो तबे मो नातुणी तब पाखे अछि कहूँ से कर जिते शीघ्र पार्छु 3 लाख टंका नहीं आसी मो पाखे पहुंच बेसी चालाई करिबुनी कानले तो पाखे तो नातुणीर लाश पहुंचीब नहीं सुनो वो कथा सुनो तब जेते टंका दरकार मु तुमको देबी हेले मो नातुणी तबे किछि खेती करनी तबे कोठी अछ कुह मु टंका नहीं पहुंचबी बेसी कथा कहनी जा कहूँ से कर सुन सालिया से शेष जो भंगा पोलो अच्छी से भंगा पोलो पाखे आसी पहुंच तापर मु फोन करी हो ठीक अछि तबे जबा व्यस्त होनी बेसी हल्ला गुला करिबुनी कि पुलिस की किछि कहिबुनी नहीं कानले तो पाखे तो नातुणीर लाश पहुंचीबो कहूची नहीं बाबू नहीं पुओ तबे सेमिति कोनी मु एबे यही संगे संगे टंका नहीं जाई पहुंचुची संगे संगे टंका नहीं जाई पहुंचुची संगे संगे हौ रखिली अरे अरे तो जेजेमा फोन करथिले रे जे बे संगे संगे टंका 3 लाख आसी नहीं पहुंचले ए मोर ना मोर तोर भली गोटे भी झियो अछि पहले पहले ता माँ देह भारी खराब अरे से मु तते नहीं आसिली टंका 3 लाख पाई गले मु तते नहीं तो माँ पाखे पहुंची जी अरे अरे तू तो किसी खाई नथिबु रह आ मु तते खुआई देबी आ मने करना मामू बोलके से लोकटा तो यही मन पाखु आसना को कहला हेले से लोकटा गला कुआरे काई तोर तो देखा जाउनी मो मने को पहले मो पाके ले जेबे बा के रहो पाटी कंडा तुके रहो मु ताकु के फोन करूची रहो हेलो हेलो আমি हेलो हेलो আমি টঙ্কা আনিকি আসিছো अरे रोह कांद ना रोह ए टंका आनिचु हाँ आनिची सुन जा कहूँ से कर हाँ कुह से टंका बेगटा से पोलो पाखे रखी दी से शीघ्र चली जा आ मो नातुनी ए जा कहूँ से कर बेसी कथा कौन कहूँ हेले बाबू मो नातुड़ी की तबे मते फेरई दियो मो बहुटा बेचारा एठी कांदी कांदी नातुड़ी पाई बेहोश होई गलानी नातुंडा मोर काली ठारो भी किछि खाइने बाबू मो नातुड़ी की मते फेरई दियो तमर आउ जते टंका दरकार मु देबी मो नातुड़ी की मते फेरई दियो मो नातुड़ी बेसी कथा कहनी जा कहूँ से कर बेसी कथा कहबू तो तोर पाखे नातुंडर लाश पहुंचीबो नहीं पुआ से बैगटा सेट रखी दी शीघ्र रास्ता पर को पड़े जा हाँ ठीक है क्या कहूँ हेलो ए मो मने कहे अरे मो पचार चपरा बजियो कहे हैं अरे कहना कहे के काहे की हल्ला गुला करछु गोटे थोर कहले कथा सुबुनी पहिली पर टंका बैगटा रखी दी शीघ्र जाओ बोली हाँ बाबू आम ये टंका बेग रखी दौचु मो नातुड़ी तबे किसी खेती करबनी आमको भलरे भलरे फेरई दब ये थोई दी जाऊँ आम जा शीघ्र जाओ
मत 3 लाख टंका मिलगला एथर मो निरुपमार जीवन बंचीज ए अरे तो पाई मत 3 लाख टंका मिलला बुझिलु चा एथर नहीं तो तो माँ पाखे छाड़ देबी ए अरे तोर कौन होला रे अरे बेते जोर कांदुथुलु ए ए अरे कांदुनु ए अरे कांदे এই রাস্তা দিয়ে গোটে লোক যাওলা তা হাতের গোটে ছুয়া লা তুমি তাকে দেখিছ কি আরে মু তোমাকে পচারছি পরা তুমি সে ছুয়াটাকে দেখিছ কি କିଏ ବାବୁ ତମେ ଏମିତି ଚୁପଚାପ ବସିଛ କିଛି କହୁନ କାହିଁକି ବାବୁ ଆମେ ପୁରା ତମକୁ କ'ଣ ପଚାରୁଛୁ মা মো মনে কহে মা মতো লাগুছে মো মনে আর মিলিবনি এ মা মো মনে কোন পাইলে মো মরে যাবে মা মো মরে যাবে মা মামা মনে কো তুমি ফেরে আনো মা মো মনে কো তুমি খোঁজে দিও মা মামা মনে বাহু বাহু ए अरे तोर कौन है रे एबे तो रात बटे कांदुथुलु ए दोनो ए कांदुनु काई सोइछि रे ए अरे कांदुनु ए अरे कांदे पाप जानी सारे नहिलू যন্ত্রণ রস ঘন অন্ধর রে দিশু নাহি মশানি লাগুছি दुनिया पाप जानिनी पुण्य जानिनी धुआ काले धुआ सिनियाल भूल पाप जानिनी पुण्य जानिनी धुआ काले धुआ सारे नहिलू যন্ত্রণ রস ঘন অন্তরে দিশু নাহি মশানি লাগুছি দুনিয়া কেতি দুঃখ দবো দেরে কালিয়া কেতি দুঃখ দবো দেরে কালিয়া কেতি দুঃখ দবো इति दुख दबो तेरे कालिया किति दुख दबो तेरे कालिया किति दुख दबो Ah!
देखिबू तो बापा आसी एबे सांगे सांगे पहुंची जिबे तो बापा आसी पहुंची गले सब ठीक हे जिवो कांदेनी तू पूरा जानिछु तो मार देह बोल नहीं सेतरे मां केते हैरान करूछु हे भगवान मु एबे कोन करिबी मु ए कष्ट संभाली पारुनी ए कांदेनी कोन करिबी मु बही जली भरे बबुआ देखु आमको टे कार बस बापा पाखक नहीं चलतु वही तो एबे आरंभ होला एणिकी केते जनकर राह कटि जीव से कथा किए कहबो देख मत टे दया कर ता नले मो छुआ मरी जीव प्लीज मत टे दया कर हराम बुझादी तोरी पाई आम टाइगर गैंगटा भांगी गला तो जगन को मोठारू छड़े नहीं मो डान हाथटा को काटी देलु मारिबिनी मो मारी देवी जगन को पुलिस मो पछरे पड़ी मो जीना हराम कर सालानी ओ साली जगन को नहीं एठी संसार करिवो आ मो सालाटी जेल रे सड़ीबी अरे पारु तो मत मारी दियो हेले मो स्वामी कर मो छुआ कर किछि करनी मत टे दया कर टिके बड़ झमेला कथा ए दया शब्दटा मो आख पाखरे लाइट लगे खोजिले भी मिलबनी जगन मते धोखा देछि मो ताको बर्बाद करी देबी आउ तोर ए छुआटा एठी कांदी कांदी मरी जीव आउ मो तोर एमिति अवस्था करिबी तो मुह को देखी जगन चिन्ही पारिबनी से छुआको देख होते हेलो पुलिस स्टेशन आपण शीघ्र आसतु सार जगनटा पागल हो जाइए से स्त्री की मारदेव सार आसतु शीघ्र आसतु सार ए निरुपमा आज ना मो हाथ गोटे बहुत बड़ भूल हो गला गोटे छोटिया छुआर जीवन मो हाथ चलीगला ए निरुपमा ए झील पूरा कांदुची तुम तू शोच कौन ए नेल नियो ए टंका नियो ए 3 लाख टंका अच्छी निरुपमा अरे झील पूरा राह फटे कांदुची तुमको शुभुने ना कौन निरुपमा ए निरुपमा निरुपमा ए निरुपमा
ଏ ନିରୁପମା ଆରେ ଆରେ ମୁଁ ଗୋଟେ ଛୋଟିଆ ଛୁଆର ଜୀବନ ନେଇଗଲି ଭଗବାନ ମୋଠୁ ତମକୁ ଚଢ଼େଇ ନେଲେ ମୁଁ ଏକୁଟିଆ କେମିତି ବଞ୍ଚିବି ଏ ଛୁଆକୁ କେମିତି ବଞ୍ଚେଇବି ମୁଁ ଆରେ ଆରେ ତମ ବିନା ପରା ମତେ ଯିବା ମନା জীবনটা କିଛି তো বিনা তো বিনা তো বিনা তো বিনা তো বিনা दुनिया लगे तो बिना दुनिया लगे सुना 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 कहीं की ना तो बिना मोते जीवा मना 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 পুলিশ পুলিশ ମୋ ପଛରେ ନା ନା ମୁଁ ପୁଲିସ ସହିତ ଧରା ପଡ଼ିବିନି ନା ଚାଲିଯିବି ଜଗନ ଦାସ ତା ସ୍ତ୍ରୀକୁ ମର୍ଡର କରି ଫେରାର ହେଇଯାଇଛି ମୁଁ ତାକୁ ଜମା ଛାଡ଼ିବିନି ମତେ ଯେମିତି ବି ହଉ ତାକୁ ଆରେଷ୍ଟ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ୟାଟ୍ ଏନି କଷ୍ଟ पुलिस को पछरे हाँ मु जदि पुलिस से धरा पड़ जीवी ताले मो छुआर कौन हबो हाँ गुली करूची मो छुआर जदि गुली बाज जाई पारे ना नहीं बचिबो बचिबो मो झियो बचिबो आज को 15 दिन होगला मो नातुणी किसी खबर मिलूनी कौटी खोजी केते लोक को मु पचारि कहीं भी मो नातुणी टिकोड़ा मत दौना कहीं भी किसी कहूना पुलिस रे एफआईआर दवाई मत बहुत भय लगुच काले मो नातुणी जदि किसी जाए मोटा मोर नातुणी को चोरी चोरी पूरा पागली गला कौन करे कहबे कालिया एपाई कौन मुझे दिन राति डाकी आसुले एमती भाव आमको दुख देलु जे आम दुखर लुह गुड़ाक केवे भी सुखीबनी सत कहूँ कालिया मो नातुणी जदि किसी जाए ना आम शाशु बहु दीटा मरी जीव
ମୋ ମନେ କାନ୍ଦୁଛି। ଏ ମା ତମେ ଆଉ ଠିଆ ହେଇଛ କାହିଁକି କହିଲ? ଯାଉନ, ମୋ ମନେଟା କାନ୍ଦି କାନ୍ଦି ତା ଓଠଟା ପୁରା ଶୁଖି ଗଲାଣି। ମା ତମେ ଯାଅ, ତା ପାଇଁ ଟିକେ କ୍ଷୀରି ତିଆରି କରି ନେଇ ଆସିବ। ମା ତମେ ଏମିତି ଠିଆ ହେଇଛ କ'ଣ? ଯାଉନ, ତା ପାଇଁ ଟିକେ ଖାଇବା ନେଇ ଆସିବ। ବହୁତ ତୁ ଟିକେ ଚୁପ୍ ହେଇଯା ତୁ ଯଦି ଏମିତି ପାଗଳିକ ପରି ହବ ମୁଁ ବି ପାଗଳି ହେଇଯିବି। ମା ଏ ମା ମୋ ମନେକୁ ନ ପାଇଲେ ମୁଁ ମରିଯିବି। ମା ଏ ମା ମୋ ମନେ କାନ୍ଦିଲାଣି। ହେ ମୋ ମନେ ଆସିଛି, ମୋ ମନେ ଆସିଥିବ, ମୋ ମନେ ଆସିଲାଣି। ବହୁତ ତୁ ଟିକେ ଚୁପ୍ ହ। ତମେ କିଏ? ତମେ ମୁଁ ଜଗନ। ଜଗନ? କୋଉ ଜଗନ? କୋଉ ଜଗନ? ତମେ ଏଠି କାହିଁକି ଆସିଛ? ମୁଁ ସେଇ ମଣିଷ ମା ଯିଏ ଆପଣଙ୍କ ଘରୁ ଆପଣଙ୍କ ନାତୁଣୀକି ଚୋରି କରି ନେଇଥିଲା। କଣ କହିଲୁ ତୁ? ମୋ ନାତୁଣୀକୁ ଆମ ଘରୁ ଚୋରି କରି ନେଇଥିଲୁ? ତୁ ମୋ ନାତୁଣୀକୁ ଆମକୁ ଫେରେଇ ଦେ। ଆମେ ତ ତୋର କିଛି ଦୋଷ କରିନୁ, କିଛି କ୍ଷତି କରିନୁ, କାହିଁକି ମୋ ଛୁଆଟାକୁ ତୁ ମୋ କୋଳରୁ ଛଡ଼େଇ ନେଲୁ? ଏଇ ଦେଖ ପୁଅ, ମୋ ନାତୁଣୀକୁ ଛୁରୀ ଛୁରୀ ମୋ ବୋହୁଟା କେମିତି ପୁରାପୁରି ପାଗଳି ହେଇଗଲାଣି। ମୁଁ ତତେ ହାତ ଜଣୁଛି ରେ ପୁଅ, ମୋ ନାତୁଣୀକୁ ଆମକୁ ଫେରେଇ ଦେ। ମୁଁ ସତ କହୁଛି ରେ, ମୋ ନାତୁଣୀକୁ ତୁ ନେଇଛୁ ବୋଲି ମୁଁ ପୋଲିସ ପାଖରେ କିଛି ବି କହିନି କି କେବେ ବି କହିବିନି। ଦେ ବାବା, ମୋ ନାତୁଣୀକୁ ମତେ ଫେରେଇ ଦେ। ମୁଁ ତ ଗୋଡ଼ ଧରୁଛି। ବ୍ୟସ୍ତ ହୁଅନ୍ତୁନି ମା, ଆପଣଙ୍କର ନାତୁଣୀଙ୍କର କିଛି ବି ହେଇ। ଏଇ ନିଅନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ନାତୁଣୀକୁ। ଭଗବାନ ଦୁନିଆରେ ଅଛନ୍ତି ଭଗବାନ। ଦେଖିଲୁ ନା ସେ କେମିତି ମୋ ନାତୁଣୀକି ଆଣି ମୋ କୋଳରେ ଫେରେଇ ଦେଲେ। ଦେଖିଲୁ ନା? ଏ ଧନ ମୁନିଲ, ତୁ କୁଆଡ଼େ ଯାଇଥିଲୁ? ଏତେ ଦିନ ହେଲା ତୁ କୁଆଡ଼େ ଯାଇଥିଲୁ? ତୁ କୋଉଠି ଥିଲୁ? ଏ ମା ତୋର କ'ଣ ତୋ ମା କଥା ମନେ ପଡ଼ୁନଥିଲା? ଆରେ ତୁ ମୋ ମୁହଁ କେମିତି ବଲ ବଲ କରି ଚାହିଁଛୁ କ'ଣ? ମୋ সোনাটা, ମୋ ଧନଟା, ତୁ କ'ଣ ମୋତେ ଚିହ୍ନି ପାରୁନୁ? ଏ ମୁନି, ଆଲୋ ମୁଁ ପରା ତୋ ମା। ଏ ମା ତୁ କୁଆଡ଼େ ଯାଇଥିଲୁ ଲୋ? ଏତେ ଦିନ ହେଲା ତୁ କୋଉଠି ଥିଲୁ ଲୋ ମା? ମୋ সোনাটা, ମୋ ଧନଟା, କୁଆଡ଼େ ଯାଇଥିଲୁ ଲୋ? ତତେ କୋଟି କୋଟି ଧନ୍ୟବାଦ ରେ ପୁଅ, ତୁ ମୋ ନାତୁଣୀକି ଆଣି ଆମକୁ ଫେରେଇ ଦେଇଛୁ। ଭଗବାନ ତୋର ମଙ୍ଗଳ କରନ୍ତୁ, ତତେ କୋଟି ପରମାଇ ଦିଅନ୍ତୁ। ମୋ ନାତୁଣୀକି ଆଣି ଆମକୁ ଫେରେଇ ଦେଇଛୁ। ମୋ ନାତୁଣୀ ପାଇଁ ଆମେ ଆଜିକୁ 15 ଦିନ ହେଲା ଖାଇବା ପିଇବା ବି ଛାଡ଼ି ଦେଇଛୁ। ମୋ ବୋଉଟା ବିଚାରା ତା ଛୁଆଟାକୁ ଚୋରି ଚୋରି ପାଗଳି ହେଇଯାଇଥିଲା। ତୁ ଆଣି ଫେରେଇ ଦେଇଛୁ, ଭଗବାନ ତୋର ମଙ୍ଗଳ କରିବେ। ମୁଁ ସତ କହୁଛି ରେ ପୁଅ, ପୋଲିସ ପାଖରେ ତୋ ବିଷୟରେ ମୁଁ କିଛି ବି କହିବିନି। ଯା ପୁଅ, ତୁ ଏଥର ଆରାମରେ ଯା, ତୋର କେହି କିଛି କ୍ଷତି କରିବେନି। ଭଗବାନ ପରା ଅଛନ୍ତି। ଯା ଯା ପୁଅ, ଯା ତ। ଆପଣ ଏଠି, ଆପଣଙ୍କୁ ଏଠିକି ଆସିବାକୁ କିଏ କହିଛି? ମୁଁ ଚାଲନ୍ତୁ ସାର୍, ଆପଣ ଏଥର ମୋତେ ଆରେଷ୍ଟ କରନ୍ତୁ। ଏଥର ସାରା ଜୀବନ ଜେଲରେ ରହିଲେ ବି ମୋ ମନରେ ଟିକେ ବି ଦୁଃଖ ନାହିଁ। अबे तते गोड़े गोड़े मो अधा नयन तो सारे तोरी मोर चाकरी उपरे प्रमाद पड़ी तते अरेस्ट करने गलिकंदी कुआन न खोजुची। तोर भाग्य भल तू सरेंडर करदेलु, ता नहले तते मु एनकाउंटर कर दे थांती। नहीं सर, नहीं सर, मु मानुछि से मो नातुणी को आम घर चोरी करी नेइथिला, हेले मो नातुणी से किछि भी क्षति करिनी। मो नातुणी को आनी से आम कोळे फेरेई देइछि। आपण ताको छाड़ी दियंतु सर, तार किछि दोष नहीं, आपण ताको छाड़ी दियंतु। नहीं माँ, मो पापर प्रायश्चित हबनी माँ, मो पापर प्रायश्चित हबनी। भगवान से पाप सहीबेनी माँ। सारा जीवन मते से पापर प्रायश्चित करबा।
शीघ्र चल बेसी कथा कहूचु ସାର୍ ମୁଁ ତ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ସରେଣ୍ଡର କରିସାରିଛି ମୋତେ କିଛି ସମୟ ଦିଅନ୍ତୁ। ओके ठीक अछि मु बाहर अपेक्षा करिछि शीघ्र आसीबु। कौन किछि कहिबु? ମା ମୁଁ ଯୋଉ ଅପରାଧ କରିଛି ସେ ଅପରାଧ ପାଇଁ ମୁଁ ତ ସାରା ଜୀବନ ଜେଲର ଅନ୍ଧାରୀ ସେଲ୍ ଭିତରେ ଜୀବନ କାଟିବି। ହେଲେ ଯିବା ପୂର୍ବରୁ ଗୋଟେ କଥା କହୁଛି ମା, ଏ ଛୁଆଟାକୁ ମଣିଷ ପରି ମଣିଷ କରିବେ। ଆଉ ଗୋଟେ କଥା ରଖିବେ, ଏ ଛୁଆଟାର ଯେତେବେଳେ ବାହାଘର କରିବେ ମତେ ଟିକେ ଖବର ଦେବେ ମତେ। আরে এ জগন, আরে তু তো কথা কহিদেলু হেলে মো কথা কহিলুনি। আরে মু বি তো গ্রুপরে সামিল অছি, মু বি সবু অপরাধরে সামিল অছি। মোর বি প্রায়শ্চিত দরকার জগন, মোর বি প্রায়শ্চিত দরকার। ନାହିଁ ରେ ସାଙ୍ଗ, ତୋ ପ୍ରାୟଶ୍ଚିତଟା ଜେଲ ଭିତରେ ରଖି ନୁହେଁ, ତୋ ପ୍ରାୟଶ୍ଚିତଟା ଜେଲ ବାହାରେ ରହି। ଏ ଜଲି ତତେ ମୁଁ ଗୋଟେ ଦାୟିତ୍ୱ ଦେଇକି ଯାଉଛି। ଦାୟିତ୍ୱ ବୋଲି ଭାବିବୁନି ରେ, ଗୁରୁ ଦାୟିତ୍ୱ ବୋଲି ଭାବିବୁ। ଆଉ ସେ ଗୁରୁ ଦାୟିତ୍ୱକୁ ତୁ ଠିକ ଭାବରେ ତୁଲେଇ ପାରିଲେ ଏଇଟା ହିଁ ହବ ତୋ ପାଇଁ ଜୀବନର ବଡ଼ ପ୍ରାୟଶ୍ଚିତ। ए माँ तू आउ जमा कांदबुनि तू भाभी नबो तो जीवन सबुठार मूल्यवान संपद होची तो मार कोल। सबुठार खुशी जगह होची तो मार कोल। तो जमा कांदबुनि माँ, जमा कांदबुनि मो सोनाटा मो जमा कांदबुनि तू जमा कांदबुनि जमा ଗୋଟେ କଥା କହିବି ରଖିବେ? कौन कुआ? ମୁଁ ତ ସାରା ଜୀବନ ଜେଲକୁ ଚାଲିଯିବି, ହେଲେ ଏ ଛୁଆଟା ସହିତ ଏବେ କିଛି ଦିନ ହେଲା ରହିଲା ପରେ କାହିଁକି କେଜାଣି ଗୋଟେ ସମ୍ପର୍କ ଲାଗିଯାଇଛି। ତ ଅନୁରୋଧ କରିବି ରଖିବେ, ଶେଷ ଥର ପାଇଁ ଏ ଛୁଆଟାକୁ ଟିକେ ମୋ କୋଳକୁ ଦେବେ। ना मो छुआ को मो काको देबिनी मो छुआ को नहीं काको देबिनी मो ए बहु ए मो कथा मान मा जेतेबेले से पिलाटा को टिके कोळे धरिबा को चाहुची तू मना करछु काई की नहीं मा मारे ए 15 दिन हबो छुआटा ता पाखरे रही जाइथिला तो सेति पई तार टिके ममता चली आसीछि। मना करनी रे मा से कोन हम पिला को देई छिबो जामा ताको टिके नाको कोळे धरिबा को दे जामा जा। पाप जानिनी पुण्य जानिनी धुआं खाली सिनियाल बुनी सारे नहिलो যন্ত্রণ রস ঘন ধারে দিশু নাহি মশানি লাগুছি দুনিয়া পাপ জানিনি পুণ্য জানিনি ধোয়া খালি ধোয়া সিনিয়াল বনে পাপ জানিনি পুণ্য জানিনি ধোয়া খালি ধোয়া সিনিয়াল বনে সারে নহিলো যন্ত্রণা রস ঘন ধারে দিশু নাহি মশানি লাগুছি দুনিয়া। দুঃখ দব কালিয়া দুঃখ দব কালিয়া
कालिया केते दुख दबो मेरे कालिया केते दुख दबो मेरे कालिया खदबो तेरे कालिया केते दुख दबो तेरे कालिया दुख दबो मेरे कालिया केते दुख दबो मेरे कालिया केते दुख दबो मेरे कालिया केते दुख दबो मेरे क्यों जुगाड़ा अजाना संपर्क कहाँ पाई साता कहाँ पाई बिछा क्यों जुगाड़ा अजाना संपर्क कहाँ पाई साता कहाँ पाई बिछा सारे नहीं लूहा जंत्रणा रस घन अंधारे दिशु नहीं मोह असाणी लगुची दुनिया केते दुख दबो मेरे कालिया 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 केते दुख दबो तेरे कालिया केते दुख दबो